अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम न्यूज़ टॉक विद नसीर गोपांग में मां सभिनी खे चऊं था भलीकार। ऐं गुज़िर राति जॾहिं असां प्रोग्राम कयोसीं त उन ते ई ॻाल्हि ॿोल असांजी थी। घणो फोकस इन ते हुयो त फ़ौजी अदालतुनि जे हवाले सां जेके दरख़्वास्तूं आहिनि उन्हनि ते जेका 9 रुकनी बेंच ठही आहे, स्पेशली जॾहिं उन बेंच में फ्यूचर जा चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब उनखे शामिल कयो वियो आहे ऐं मोस्ट सीनियर जज जेके आहिनि जस्टिस सरदार तारिक मसूद साहब उन्हनि खे खंयो वियो आहे। सो हिन बेंच जेको फ़ैसिलो हूंदो उहो असां डिस्कस कयोसीं गुज़िर राति जे प्रोग्राम में। त उहो मुल्क जे फ्यूचर में जेके बि फ़ैसिला थींदा उन्हनि घणियुनि ॻाल्हियुनि खे हिन बेंच जो ठहणु या हिन बेंच जो जेको बि फ़ैसिलो ईंदो असां उन ते फोकस रखियोसीं त उहो घणियुनि ॻाल्हियुनि खे तइ कंदो। ऐं अॼु सुबुह जॾहिं उन बेंच पंहिंजी कार्रवाई शुरू कई त लतीफ़ खोसा साहब तमामु घणी ख़ुशी जो इज़हार कयो। जेके PTI जे चेयरमैन जा वकील आहिनि ऐं फ़ौजी अदालतुनि जे ख़िलाफ़ु दरख़्वास्त खणी सुप्रीम कोर्ट पहुता हुआ, उन चयो ॾाढो ज़बरदस्त कमु थी वियो आहे, 9 रुकनी बेंच ठही आहे, वेलकम था कयूं। त उन जा ॻाल्हाइणु शुरू कयो हो त जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब उनखे ईअं खणी चयो, शटअप कॉल ॾिनो, उनखे चयो तव्हां वेही रहो ऐं हीअ कोई हिते पॉलिटिकल जलसो कोन पियो थिए। जेका अंदरि जी कहाणी थी आहे जेके कोर्ट रिपोर्टर ॿुधाइनि था। ऐं उनखां पोइ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब चयो त कार्रवाई शुरू थियण खां पहिरियों हू कुझु ॻाल्हाइणु चाहिनि था। ऐं हुननि इहो बि चयो त हू इन प्लेटफॉर्म ते उन करे ॻाल्हाइणु चाहिनि था छाकाणि त हू जेके बि फ़ैसिला ॾियनि था या जेके नोट लिखनि था उहे सुप्रीम कोर्ट जी वेबसाइट तां हटाया था वञनि ऐं जेको रवैयो उन्हनि सां अख़्तियार कयो वियो आहे उन जे करे ही प्लेटफॉर्म आहे, उन ते ॻाल्हाइणु चाहिनि था। हू रोस्ट्रूम ते आया ऐं 15 मिंटनि ताईं हुन जेका ॻाल्हि ॿोल कई या जेका तकरीर कई, उहा तकरीर जेका आहे मुल्की आला अदलिया जे हवाले सां असांखे घणो कुझु ॿुधाए थी त उते कीअं टेम्परिंग थी थिए या कीअं हम ख़्याल जेके जज आहिनि उन्हनि खे ही मख़सूस बेंचुनि में खयो थो वञे, मोस्ट सीनियर जजनि खे कीअं नज़रअंदाज़ कयो थो वञे। बहरहाल जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब खोड़ ॻाल्हियूं कयूं ऐं उन्हनि ॻाल्हियुनि सां गॾोगॾु जेको आहे हुननि जेका अहम ॻाल्हि कई उहा इहा आहे त जेसिताईं सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर जेको बिल आहे, एक्ट आहे, उन ते जेकॾहिं फ़ैसिलो जेसिताईं नथो अचे, जेके बि बेंच ठहनि था उहे ग़ैर आइनी ऐं गैर क़ानूनी आहिनि, उन जे करे हू कंहिं बि बेंच जो हिसो न थींदा। ऐं इहो चई करे हू हिन बेंच खां धार थी विया। न रुगो हिन बेंच खां हू धार थिया पर जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त मोस्ट सीनियर जज आहिनि जस्टिस सरदार तारिक मसूद साहब, उन्हनि बि चयो त हू जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब जे मौक़िफ़ सां सहमत आहिनि ऐं हू बि हिन बेंच जो हिसो न रहंदा। ऐं अहिड़ी रीति जेका उहा 9 रुकनी बेंच हुई उहा टुटी वई। हाणे 7 रुकनी बेंच बाक़ी बची आहे जंहिं इन केस जी कार्रवाई हलाई। इन केस जे हवाले सां मूंखे इहो बि ॿुधाईंदा हलूं, पाण डिटेल में उन ते वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं जेके सीनियर वकील आहिनि उन्हनि सां, पर मूंखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त जेके अटर्नी जनरल साहब आहिनि इतला आई आहिनि त उन्हनि खे ॿुधायो वियो हो त फ़ौजी अदालतुनि जे हवाले सां जेके दरख़्वास्तूं आहिनि उन्हनि ते ॿुधणी जेका हूंदी उहा ईद खां पोइ थींदी। अटर्नी जनरल खे चीफ जस्टिस साहब तरफ़ां मुबैना तौर ते इहो ॿुधायो वियो हो, जेके ख़बरूं हलनि पियूं थियूं। उन खां पोइ असांखे नज़र अचे थो त PTI जा जेके चेयरमैन आहिनि उन्हनि जी सीनियर वकील लतीफ़ खोसा साहब सां मुलाक़ात थिए थी। लतीफ़ खोसा साहब उन मुलाक़ात खां पोइ ॿिए हिकिड़े सीनियर वकील एतिज़ाज़ अहसन साहब खे साण करे चीफ जस्टिस साहब जे घर पहुची वञनि था। उन्हनि जी चीफ जस्टिस सां मुलाक़ात थिए थी ऐं उन मुलाक़ात खां पोइ जेको ईद खां पोइ केस ॿुधणो हो उन जे हवाले सां बेंच तश्कील ॾिनी थी वञे, बेंच जोड़ी थी वञे, जंहिंमें 9 रुकनी ही बेंच आहे। ऐं उन में जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब खे शामिल करण खे बि कुझु धुरियूं जेके आहिनि उहे उन्हनि जो ख़्यालु आहे त इहा हिकिड़ी चीफ जस्टिस उमर अता बंदियाल साहब हिकिड़े क़िस्म जी सियासत करण जी कोशिशि कई ऐं फ्यूचर जा जेके चीफ जस्टिस आहिनि उन्हनि खे ट्रैप करण जी, फसाइण जी कोशिशि कई। त ॾिसूं था त हिन मामले ते हू कहिड़ी राय ॾियनि था, कहिड़ो मौक़िफ़ अख़्तियार कनि था। ऐं हिकिड़ी कोशिशि कुझु माण्हू इहे चवनि था त इहा बि हुई त वक़्त खां अॻु में ईंदड़ चीफ जस्टिस खे तकरारी बणायो वञे। पर अॼु जॾहिं ॿुधणी थी त फ़ाइज़ ईसा साहब न रुगो हिन बेंच खां धार थी विया, पर उन खोड़ सारा जेके आहिनि उहे सवाल बि उथारिया ऐं इहो बि चयो त जेसिताईं सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर बिल जो फ़ैसिलो नथो अचे का बि बेंच जेका आहे उहा आइनी न आहे। सो उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं गॾोगॾु प्रोग्राम जे ॿिए हिसे में असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त इस्लामाबाद में हिकु यूनिवर्सिटी में जेको आहे सो होली जो त्योहार मल्हायो वियो ऐं उन होली जे त्योहार मल्हाइण जे कुझु ई ॾींहंनि खां पोइ हायर एजुकेशन कमीशन जी जेका एग्ज़ेक्टिव हिकिड़ी डायरेक्टर आहे ख़ातून शाइस्ता सुहेल साहिबा, उहा हिकिड़ो नोटिफिकेशन जारी करे थी ऐं समूरे मुल्क जे यूनिवर्सिटियुनि जे वाइस चांसलर्स खे पाबंद कयो थो वञे त मुल्क जी कंहिं बि यूनिवर्सिटी में होली जो त्योहार जेको आहे उहो न मल्हाइणु घुरिजे। ऐं उन नोटिफिकेशन में इहो ॼाणायो वियो हो त अहिड़े क़िस्म जो हीउ हिकिड़ो हिंदू ॾिहाड़ो आहे। उन में लिखियो वियो त हाणे ॾिहाड़ा बि हिंदू मुस्लमान थींदा। सो हीउ हिंदू ॾिहाड़ो आहे ऐं उहो मल्हाइण सां मुल्क जी बदनामी थिए थी। ऐं उन्हनि जो इहो बि ख़्यालु हो त अहिड़े क़िस्म जा ॾींहं जेके आहिनि मल्हाइण असांजे जेके सक़ाफ़ती या मज़हबी इक़दार आहिनि, क़दर आहिनि, शाइस्ता सुहेल साहिबा जो मौक़िफ़ हो त उहे ॾिहाड़ा उन जे बि ख़िलाफ़ु आहिनि।
जंहिंखां पोइ असांखे नज़र आयो त सभ खां वधीक जेका रेज़िस्टेंस या रद्द अमल आयो उहो सिंध सूबे मां आयो ऐं सभिनी बार बार इहा ॻाल्हि कई त हीउ ॼहाड़ो को अॼु ॾींहं जी ॻाल्हि कोन्हे, सदियुनि खां मल्हायो पियो वञे। हीउ हिकिड़ो निज सकाफ़ती ॼहाड़ो आहे ऐं हिन ॼहाड़े जो हिकिड़ो मक़सदु इहो बि आहे त सभु माण्हू गॾिजनि था, सभु वेछा विसारनि था, हिक ॿिए खे रंग हणनि था, ख़ुशियुनि खे सेलिब्रेट कनि था ऐं हिन खे अहिड़े क़िस्म जी तंग नज़री सां न ॾिसणु घुरिजे। सो उन खां पोइ जेको आहे शदीद रद्द अमल अचण खां पोइ नोटिफिकेशन त वापसि वरितो वियो आहे। जेका वज़ाहत जारी कई वई आहे उन में इहो ॼाणायो वियो आहे त फोकस उन्हनि जो इहो हो त शागिर्द पंहिंजी तालीम ते फोकस रखनि, अहिड़े क़िस्म जी सरगर्मियुनि जो हिसो न थियनि, बाक़ी उन्हनि को ॿियनि नाहे कयो होली जे ॼहाड़े ते। सो अॼु जे प्रोग्राम में असीं उन ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त अहिड़े क़िस्म जा जॾहिं नोटिफिकेशन जारी थियनि था उन सां मुल्क में रहंदड़ जेके मज़हबी अक़लियतूं आहिनि उन्हनि ते केतिरो असरु पवे थो, उन सां गॾोगॾु समूरी दुनिया में मुल्क जी जेका आहे उहा कीअं बदनामी थिए थी। त हिकिड़े पासे जेकॾहिं असीं ॾिसूं था त पाड़ेसरी मुल्क में जेका पार्लियामेंट जी नई इमारत ठहे थी, उते क़ुर पाक जी तिलावत थिए थी, त असीं सभु ख़ुशी जो इज़हार उन ते कयूं था, पर असां पंहिंजे मुल्क में जेके असांजूं मज़हबी अक़लियतूं आहिनि उन्हनि खे केतिरा हक़ ॾियूं था। कॾहिं उन्हनि जूं नियाणियूं जेके आहिनि खंबियूं थियूं वञनि, कॾहिं इस्लामाबाद में जेकॾहिं मंदिर जी तामीर जो मामिलो थिए थो त उहो मुल्क जो सभ खां वॾो मामिलो करे उनखे पेश कयो थो वञे ऐं इमरान ख़ान जी हुकूमत खे उन खां पोइ हटणो पियो, उहो मंदिर तामीर न थी सघियो। ऐं कॾहिं असीं ॾिसूं था त अरिड़हीं तरमीम अचे थी जंहिंमें मियां रज़ा रब्बानी जहिड़ा जेके जमहूरियत जा इंसानी हक़नि जा चैंपियन आहिनि उहे उन अरिड़हीं तरमीम जी कमेटी जा सरबराह हुजनि ऐं उन कमेटी में अरिड़हीं तरमीम में इहो लिखियो वञे, बाक़ाइदा आइन में लिखियो वञे त हिन मुल्क जो जेको आहे सरबराह हिंदू न थी सघंदो, आर्मी चीफ अवां जो हिंदू न थी सघंदो, इलेक्शन कमीशन जो सरबराह हिंदू न थी सघंदो, मुल्क जो सदर जेको आहे या वज़ीर आज़म हिंदू न थी सघंदो। त अहिड़े क़िस्म जा आइन में अहिड़े क़िस्म जूं तरमीमूं करे या ही होली ते पाबंदी जहिड़ा नोटिफिकेशन जारी करे नेठि असीं मज़हबी अक़लियतुनि ॾांहुं ऐं दुनिया ॾांहुं कहिड़ो पैगाम मोकिलियूं पिया त हिन मुल्क में मज़हबी अक़लियतुनि जी केतिरी जेका आहे हक़नि जी ॻाल्हि थिए थी या उन्हनि जी केतिरी गुंजाइश आहे। सो अॼु जे प्रोग्राम में असीं उन समूरी सूरत हाल ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त इहा जेका ज़हनियत आहे उहा छा हिकिड़े सिर्फ़ु इदारे जी ज़हनियत आहे या जेका आहे रियासती ज़हनियत आहे उन जो प्रचार करे पियो ही नोटिफिकेशन जेको आहे। सो उन सूरत हाल ते बि असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त इन जा नतीजा केतिरा ख़तरनाक निकिरनि पिया, ईंदड़ ॾींहंनि में निकिरंदा। सो हींअर सीनियर कानूनदान आहिनि साईं यासीन आज़ाद साहब जेके आहिनि मुल्क जा नामियारा कानूनदान, उहे असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि ऐं उन्हनि सां असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं सुप्रीम कोर्ट में अॼु ही जेको कुछ थियो आहे उन ते। बहुत शुक्रिया सर, आपने हमें वक्त दिया। सर आज जो अदालत में जो कुछ हुआ सुप्रीम कोर्ट में उस पर तो हम आएंगे, जिस तरह ये बेंच टूटा है, लेकिन सबसे पहले हम इस पर बात कर लेते हैं कि बहुत अरसे बाद ही याद तो आया चीफ जस्टिस साहब को कि जस्टिस काजी फायज ईसा साहब और जस्टिस सरदार तारिक मसूद साहब जो हैं वो भी सुप्रीम कोर्ट का हिस्सा हैं और उनको भी बेंच में शामिल कर दिया जाए। तो कुछ लोगों का ये भी कहना है कि बंदियाल साहब ने ये एक कोशिश की फ्यूचर के चीफ जस्टिस को मुतनाज़ा करने की या एक सियासी कार्ड था। तो आप इन दोनों जज साहिबान को इस बेंच में शामिल करने वाला जो अमल था चीफ जस्टिस साहब का, उसको किस तरह देखते हैं? सर, जस्टिस फैज ईसा साहब ने जो स्टैंड लिया है जी, वो इसलिए मेरे नज़दीक सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है कि चूँकि उस कानून के मुताबिक ऑनरेबल चीफ जस्टिस के जो अपने स्वाबदेही इख्तियारात थे वो उस कानून में ख़त्म कर दिए गए थे और उसमें ये बात तय हो गई थी कि आइंदा बेंच जो कंस्टिट्यूट करेंगे जी, वो चीफ जस्टिस और 2 सीनियर जजेस करेंगे और सीनियर जजेस में जस्टिस फैज साहब भी आते हैं और जस्टिस तारिक मसूद भी आते हैं। राइट सर? बिल्कुल। आपने ऐसे कानून को जो कानून बना ही नहीं था आपने स्टे कर दिया, बाद में वो कानून बन गया, तो आप उस कानून के मुताबिक आपने स्टे भी दे दिया और उस केस को डिसाइड नहीं कर रहे हैं। तो मेरे नजदीक ऑनरेबल 2 सीनियर जजेस ने जो स्टैंड दिया है उनका कहना यह है कि उस कानून की मौजूदगी में ऑनरेबल चीफ जस्टिस जो बेंच कंस्टिट्यूट करते हैं वो उनका ही इख्तियार नहीं है। सही, क्योंकि आपने उस कानून को स्टे कर दिया और स्टे करने के बाद बेंच आज भी कंस्टिट्यूट कर रहे हैं और साथ में ये भी कह दिया कि ये जो बेंच आपने बनाई है गैर आईनी है। नंबर 1। नंबर 2, जिस बात का आपने खदशा जाहिर किया कि 2 दिन पहले या 1 दिन पहले हुकूमत ने जस्टिस फैज साहब का नोटिफिकेशन किया कि वो 17 सितंबर 2023 को चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान होंगे और मिलिट्री कोर्ट का जो केस है 2 हमारे सीनियर वकील एतजाज हसन और लतीफ खुद साहब वहाँ लेके गए हैं
جی جن کو آج پارٹی نے بھی میرے خیال میں فارغ کر دیا. بالکل. تو وہ لے کے گئے ہیں. تو ان کے آرگومنٹ جو میں چونکہ کراچی سے آؤٹ ہوں لیکن اس کے باوجود جو میں نے ان کے آرگومنٹ سنے جی اور میرے خیال میں انہوں نے اسٹے بھی مانگا لیکن اسٹے ان کو نہیں ملا. جلدی اسٹے. صحیح. ہاں اسٹے ان کو نہیں ملا. بالکل. تو اب جب دو آنریبل سپریم کورٹ کے سینئر ججز نے یہ گراؤنڈ لے لیا کہ یہ بنچ جو آپ کنسٹیٹیوٹ آپ نے کی ہے یہ قانونی اعتبار سے اب کرنے کے لیے اہل نہیں ہے, لہٰذا مہربانی کر کے جو آپ نے اسٹے دیا ہوا پہلے اس کیس کو چلائیں, اس کا فیصلہ کریں, پھر بنچ کو کنسٹیٹیوٹ کریں. تو میں یہ سمجھتا ہوں کہ ان کا یہ ڈیمانڈ جو ہے میرے نزدیک بالکل لیگل ہے اور آئینی ہے, اور آپ پورے قانون کو اسٹے لے کے جب بیٹھے ہوئے ہیں. بعض کیسز میں آپ جلدی کرتے ہیں اور بعض کیسز میں اسٹے دینے کے بعد آپ معاملات کو آگے نہیں بڑھاتے. تو میرے نزدیک یہ جو طریقہ کار ہے یہ ختم ہونا چاہیے. سپریم کورٹ کا مطلب ہرگز یہ نہیں ہے کہ صرف آنریبل چیف جسٹس. سپریم کورٹ کا مطلب ہے آل دی ججز آف دی سپریم کورٹ. بالکل اسی طرح دے آر ایکول ان اسٹیٹس. صرف ایڈمنسٹریٹو پاور آنریبل چیف جسٹس کی زیادہ ہو جاتی ہے. اور جو سپریم کورٹ کا پروسیس ایکٹ بنا تھا اس کے مطابق تو اب یہی ہے کہ بند کنسٹیٹیوٹ کرنے کے لیے آنریبل چیف جسٹس اور دو سینئر جج جو ہے سینئر ججز ہیں وہ بند کنسٹیٹیوٹ کریں گے. تو میں سمجھتا ہوں کہ انہوں نے جو ایک واضح اسٹینڈ لے کے الگ ہو گئے. الگ ہونے کے بعد جو آپ نے پروگرام کے حوالے سے بات کی ہے اس سے پہلے آپ نے کبھی ان کو مناسب نہیں سمجھا اپنے ساتھ بیٹھانا, اور یہ ملٹری کورٹ والے نے ہی آپ نے مناسب کیوں سمجھایا کہ ان کو بٹھا دیا جائے. تو بعض خدشات کا جو ہم اظہار کر رہے ہیں ممکن ہے اس میں بھی کوئی صداقت ہو. صحیح. تو یہ سلسلہ میرے نزدیک نہیں ہونا چاہیے. اب رائے گیا ملٹری کورٹ ایکٹ کا سردار لطیف خان کھوسا اور اعتزاز حسن کے بیان میں سنتا ہوں. آج کل میں ان کے بیانات میری سمجھ میں نہیں آتے, لیکن میں ایک قانون کا طالب علم ہونے کی حیثیت سے میں خود کہتا ہوں کہ سویلین کا کیس ہے نا ملٹری کورٹ میں نہیں چلنا چاہیے. لیکن ملٹری کورٹ میں اس کے ایکٹ کے اندر ایک پروویژن جو اب کچھ عرصے پہلے ڈالی گئی کہ ملٹری کورٹ کا جج اگر کوئی ججمنٹ دیتا ہے تو اس کی رائٹ آف اپیل ہائی کورٹ کو بھی دے دی گئی اور سپریم کورٹ کو بھی دی گئی. ماضی میں آپ کو یاد ہوگا کہ سمری ملٹری کورٹ کے تحت کے پی کے اندر کچھ لوگوں کو لائف امپریزنمنٹ دی گئی. اس وقت کے چیف جسٹس جو تھے وقار سیٹھ صاحب انہوں نے بحیثیت چیف جسٹس کے کیس کو انٹرٹین کیا اور انہوں نے وہ تمام ججمنٹ جو سمری ملٹری کورٹ نے سزا دی تھی لوگوں کو اس کو سیٹسفائڈ کیا. اب یہاں سے تھوڑی سی ایک بات جو دل کو لگتی ہے وہ یہ ہے کہ پاکستان کی تاریخ میں پہلی دفعہ فوج پاکستان سے تعلق رکھنے والی پراپرٹی پہ بھی آپ نے اٹیک کیا, اس کو نقصان پہنچایا. اب یہ جو سلسلہ ہے اس کے مطابق آپ خود سوچ لیں کہ کیا ہوگا کیا نہیں ہوگا. لیکن بحث سے وکیل کے سچی بات بتائیں تو میں ملٹری کورٹ کے حق میں نہیں ہوں. بالکل کورٹ کل کیا فیصلہ کرتا ہے یہ اس پہ ڈیپینڈ کرتا ہے, کیونکہ میری اس وقت مجھے ایگزیکٹلی سائٹیشن یاد نہیں ہے. میرے نزدیک جو آنریبل سپریم کورٹ نے جو ہے نا اس سے پہلے جو ہے نا باقاعدہ ملٹری کورٹ کو ڈکلیئر کیا تھا غیر قانونی. تو اب جو صورتحال ہے وہ بالکل ڈفرینٹ ہے. تو میرا اپنا پوائنٹ آف ویو صحیح. اچھا یاسین نذر صاحب, بالکل آپ نے صحیح کہا کہ فوری طور پر اسٹے تو نہیں دیا آج عدالت نے, لیکن چیف جسٹس صاحب نے یہ ضرور کہا اپنے ریمارکس میں کہ عید سے پہلے کوشش ہوگی کہ فیصلہ آ جائے. اس سے پہلے ہم یہ سن رہے تھے کہ اٹارنی جنرل صاحب کو یہ کہا گیا تھا کہ یہ جو درخواستیں آ رہی ہیں فوجی عدالتوں کے حوالے سے عید کے بعد ان کو انٹرٹین کیا جائے گا. لیکن کچھ لوگوں کا خیال ہے کہ جو پی ٹی آئی چیئرمین نے کھوسا صاحب کے گھر جا کر ملاقات کی, پھر کھوسا صاحب اور اعتزاز حسن صاحب چلے گئے چیف جسٹس صاحب کے بعد, اس کے بعد ان درخواستوں پر بینچ بنا اور اب یہ کہا جا رہا ہے کہ عید کے پہلے فیصلہ ہوگا. سر میں آپ کو بات بتاؤں کہ لطیف کھوسا اور اعتزاز حسن یہ دونوں پی ٹی آئی جوائن کرنے والے تھے. میں آپ کو حقیقت بتاتا ہوں. صحیح. اور ظاہر ہے کہ ان کی ساری ہمدردیاں جس طرح آپ ان کے بیانات سے اندازہ کر لیں دونوں میرے لیے قابل لوگ ہیں. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ جتنا فائدہ اعتزاز حسن اور لطیف کھوسا صاحب نے پی پی کے دور میں اٹھایا شاید ہی کسی نے فائدہ اٹھایا ہو.
صحیح. اب جو آج وہ ملٹری کوٹ کے چیمپئن بن گئے، اس سے پہلے کیا ملٹری کوٹ نہیں بنے؟ 25 کیس تو ابھی بھی چلے ہیں. جب خان صاحب تھے یا بندیال صاحب چیف جسٹس تھے، یہی کھوسا اعتراض حسن صاحب، 25 کوٹ چلے ہیں. ان کا بھی حوالہ چل رہا ہے کہ تب ان کو ہیومن رائٹس وغیرہ انسانی حقوق کا کوئی خیال نہیں آیا. یہی بات میں آپ سے کہنے والا تھا کہ جب ملٹری کوڈ کے تحت اس وقت لوگوں کو سزا دی جا رہی تھی تو یہ دونوں ہمارے آئینی چیمپئن اس وقت کیوں نہیں بولے سر، اور آج کیوں بول رہے ہیں؟ تو میں یہ سمجھتا ہوں کہ ہم لوگ جو ہے نا سیاسی کھیل کھیلتے ہیں اور آپ کو سچ کی بات کرنے نہیں، آپ میں ہمت ہے تو صاحب بات کرتے ہیں. ہم ملٹری کوڈ کو سپورٹ نہیں کر رہے. میں صاحب آپ کے سامنے کہتا ہوں کہ پارٹی میری ملٹری کوڈ کو سپورٹ کر رہی ہے، میں نہیں کر رہا ہوں، ویسے وکیل نہیں کر رہا. صحیح. ٹھیک ہے نا سر؟ تو یہ صورتحال ہے. صحیح. اچھا سر، آخر میں آپ سے یہ بھی ضرور چاہیں گے کہ آج جسٹس فائز عیسیٰ صاحب نے یہ بھی کہا کہ نہ صرف یہ بینچ بلکہ جو بھی بینچ بنے، پریکٹس اینڈ پروسیجر قانون جب تک طے نہیں ہوتا وہ سارے ایلیگل ہے. تو پھر یہ جو اس طرح کے فیصلے آ رہے ہیں ان کو کیسے دیکھا جائے گا اگر وہ بینچ ہی ایلیگل ہیں تو؟ اس کا مطلب یہ ہو گیا کہ 23 یا 17 سپٹمبر کو جب وہ ایز اے چیف جسٹس آف پاکستان اوتھ لیں گے تو اس وقت جو ان کا پوائنٹ آف ویو ہے اگر اس کے مطابق وہ کارروائی کرنی چاہیں تو اس کو کوئی روک تو نہیں سکتا. وہ کارروائی کرنے کا حق رکھتے ہیں. کل اگر جو پروسیجر ایکٹ ہمارا ہے سپریم کورٹ کا اسٹے کیا ہوا ہے وہ اسٹے ویکیٹ ہو جاتا ہے اور آنریبل سپریم کورٹ کا یہ ججمنٹ آ جاتا ہے کہ یہ قانون صحیح تھا، تو پھر جیسے فیض عیسیٰ صاحب کا جو پوائنٹ آف ویو ہے اس میں کافی وزن پیدا ہو جاتا ہے. ٹھیک ہے یاسین آزاد صاحب، بہت شکریہ آپ نے ہمیں وقت دیا. ناظرین، ملک جا انتہائی سینئر قانون دان آہن یاسین آزاد صاحب ہیں، انہوں جی رائے وہاں جی ساموں ہے. سو اج جا ہیئرنگ تھی انتہائی تاریخی چوں یا اہمیت جوگی ان کرے بھی ہوئی جو فیوچر جا چیف جسٹس نہ رگو ہن بینچ بلکہ جے بھی بینچ ٹھایا انہوں سبھی کے غیر عینی قرار ڈئی ہن بینچ جو حصو تھن کھا انہوں انکار کرے چھڑیو اور کھوڑ گالیوں بھی کیوں جیکو کچھ اعلیٰ جوڈیشری کے اندر تھے پیو. ہی جے اجکل فوجی عدالتوں کے خلاف ہیں انہوں تے ظاہر یہ بھی سوال اٹھن 50 کے لگ بھگ بیا بھی کیس ہلیا، انہوں مانن کے بھی سزاؤں آئیں، تدیں اوہاں کے انسانی حقن کی گال چھو یاد نہ آئی. ہی سب کچھ جو کچھ تھے پیو وہ چھو پیو تھے کییں پہ تھے. خاص طور ان بینچ میں جسٹس مظاہر اکبر نقوی صاحب جو انہوں کے بھی کھیوں بھی ہے، انہوں تے کھوڑ سنگین نوعیت جا الزام لگل ہیں. ریفرنس انہوں جا وہ داخل تھل ہیں سپریم جوڈیشل کونسل میں. صبح انہوں جو اجلاس بھی تھنو ہے. ڈسوں تا صبح وری جج صاحبان جڏहिं گڈ وہدا تو انہوں جو رویو چھا ہوندو ऐं کافی گہما گمی جو امکان پیدا پیو تھے. پر جسٹس مظاہر اکبر نقوی صاحب کے شامل کرے پہریں چیف جسٹس صاحب چو انہوں نے خاموش پیغام ڈنو ہے. چھا ہن بینچ جو حصو انہوں کے کرے چھا واقعی ایک دفعہ بیہر انہوں خاموش پیغام ڈنو ہے. ہی جو خاموش پیغام ہن طرف کا اچن پیا، بی طرف کا کیڑو پیغام اچی سکے تو اندر ڈیئن میں پان ان تے بھی گال بول کناسیں. سو اتنے وقت پہ مختصر بریک جو بریک وٹھنداسیں واپس اینداسیں پان ہولی وارو جو انتہائی اہم ایشو ہے ہولی تے پابندی ہے نوٹیفیکیشن واپس وٹھن ان تے بھی گال بول کناسیں پر مختصر بریک کا پوئے.